तू सुना ए शिल्पी इंगला कहानी अभी का ये गाना गाए थे यही लोग के देख के तन तू खा पी के और रहुआ लोग के देख के मतलब होला ना कि सबके अंदर भाव होला एगो ते लोग के गाना बा कि ओइसे ताते लस लागो ता खा जई है सा हम दसों से सजरिया छपा जई है सा ये हमने की कहो कि पूरा गाँव में भये बदतमीज बा हरी तो कबूतर हिलतावे कबूतर हिलतावे ठाए हिलतावे तुर कमर अरे बाप रे बाप प्लास्टर करावे के पड़ जाई का चीज बा बाकी कहे के बस शिल्पी हर चाहता नहीं हम परदेश में कमाए सुनो प्यारिया हो जाए के न पड़े बाजार से लिया हर तोर तोर कोरिया हो तब न काका कादी रोपनिया ये जा बोला घंटा चाहिए एक सेकंड पीछे आई सब लोग देखा था कि खाली एक ही लोग में बिजी बानी तो सब लोग में बिजी रही उताका तरीके कहीं दुल में तो बोलो काका हम कादी रोपनिया ये जा कहे बा तीन कथा वालुआ डेढ़ कथा भंगा ए राजा तीन कथा वालुआ डेढ़ कथा भंगा तू एक कथा बोलो काका